संगवारी हो, अभी हमन चौथिया वौथिया सब जगह ले आ गेन। अउ का बोलथे, ए दे माँ ह बनावत हेवे साग। का साग बनाथे? आलू, बरी अउ मुनगा। अउ बुआ बेचारी ओती भात ला रांध डरिस हवय। ये देखो, ये दे देख ले। अउ साग तो मस्त दिखत हेवे। अब नहाना खोरना हवय अउ जमा के खाना हवे अउ शादी सिरा गे। अक्सर ऐसे होथे ना संगवारी हो, शादी जब खतम होथे ना, तहन सब चीज एकदम ऐसे खतमेच हो गे, ऐसे लगथे, यानी कि रहे के मन नहीं लगे। तेकर सेती हमन घर जाबो बुआ। मत जाओ बेटी, नहीं जाओ। नहीं वो, जाबो न वो, कतेक दिन ले रुकबो न, हो गे। कमन के कूद डरेन ना संगवारी हो, कस के कूदे हन, गोड़ हाथ के पीरा उकत ले। अरे मैं आप मन ला मोर स्मार्ट चाची से मिलात हूँ, यही दे आना वो, अंधियार दिखत हस वो। हाय। हाय संगवारी हो। अउ दुल्हिन आ गे हेवे, लेकिन पता नहीं कहाँ है वही में खड़े है। अभी आ गे का करबो दाई, बहुत नाचे हबन, एकदम मन ह नाचे नाचे के लगत रहिस हे हमर भांची के शादी में, वो सब पूरा हो गे दाई हो। माँ के डांस कैसे लगे संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, है ना?